गोरिया रे तोरे प्यार में डूबे डूबे रहेला मोर मन, डूबे डूबे रहेला मोर मन। हे दुई नजरी मिलाई के दिल के मोर चुराई के कहाँ ले गेली मोर मन, डूबे डूबे रहेला मोर मन। का बात है आजकल बड़ा फुर्ती रहीसला, हमेशा गाना करते रहीसला। अरे लेंद्रा गोंद्रा चथरा तो का बुझबे मोर फुर्ती कर बात। ये कई दिन खाना खाए के एकदम मजा आ जाते। खाना कैसन खाना? अरे केकर घर शादी होते, छठियारी होते, मोरा काम होते नहीं सुनोते तो हुआ खाना खाए नहीं मिलेल नो का सब गोटाई हकाई ना जाओ ना। तो मैं तो कौन तो खावड़ा ना खीर। अरे छठियारियों में आदमी खाई जाए ना ठीक। मैं तो जहाँ तहाँ खाना खाए मोके ठीक नहीं लगे। बेटा तोके क्यों हका ले है तो खाना खाई जाबे? कौन दिन हका है तोके क्यों आज तक? क्यों नहीं हका है तो का होला, एक दिन हका भाई क्यों। ए सब बात छोड़, ए शिव पूजा कौन दिन होय रे रे? हां शिव पूजा पता नहीं रे, याद ना थे मोर। अरे तोर कोनो बात याद रहेला? ते खाली भांग खाई के जानिसला और का जानिसला। होय होय अपना नहीं खाम दे। ओए बा, अरे तो हिया काले आहिस, घर जा। काले आहो माने फुफू फोन कर रहे तो का होला? काल आवत है बोले तो के आने के लिए हका है, मां उखे बोले के लिए भेजाए रहे। होय जा ठीक है जा। अब एक में मोर ले चॉकलेट आइन देबे हो, जा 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 आइन देम जा। अरे चिनीराम कल का तोर बहिन आई न का? हां काल आवत है। ओकर का पढ़ाई खत्म हो गेलक न? हां ओकर पढ़ाई खत्म हो गेला, एके बारे आवत है घर। यही चांस में अगर ओके पटाए लेक पारले मोर लाइफ सेट हो जाई। इसने पढ़ा लिखा लड़की एक दिन ना एक दिन नौकरी पाबे घरी, मैं तो बैठ बैठ के खाई पारम। ए गधा का सोचे के लाग गेले मोर बहिन कर बात बोलते बोलते? अरे कोनो नहीं का सोचबे की। हां होय ते रुकर बात सोचबे नहीं तोय। आ काल के आने तो एकले जाबे न? हां एकले जाम मोय, लेकिन तोय जाम बोल के नहीं सोचबे। अरे काले सन बोलिसला, तोर बहिन तो मोरो बहिन जन। हैं तोर बहिन तो मोरो बहिन बात करत है। उ जे कॉलेज नहीं जाय कर आगे तो जे चिट्ठी दे रही याद है? अरे ओटा इसने धमाली से जन दे रहा। शैतान बुद्धि मैं जानन तो तोय एखन हमनी घर आबे नहीं और चेहरा भी नहीं दिखाबे ई साइडे। साला मोर संगे हमेशा की काले सन है। बहुत दिन बाद घर आवत है, कैसन लागत है? दादा मैं बहुत दिन बाद घर आवत है, मुरुक मजा लागत है मोके। हमनी घर इतना सुंदर गांव। अरे माया ते कॉलेज खत्म करके आई गेले, बहुत दिन बाद देखलो जे बहुत अच्छा लागत है। ओ बाटीराम दादा मोह बहुत दिन बाद देखलो, मोके बहुत अच्छा लागत है। ठीक है आहिस तो? ए तोके हिने आके मना के रहनो ते पहुंच गेले। अरे मैं तोर बहिन के देखे के ले। हां नी आहो तो मोर दोसर काम है, वहां जाय के ले आहो। तो एठिन काले खड़ा होई जा। होय होय जात होय। ए दादा का होला? तो ओके उसन काले बोलले? अरे वो एक नंबर हरामिया है, तो ओकर से बात नहीं करबे अभी हले। ठीक है चल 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 देरी होते, चल जल्दी जाके लगी चल। दे तब तो ए बैठ के आराम कर, मैं संझे आवे टाइम में तब जे जे दरकारी वस्तु मैं सब आइन देम। हां तो आराम करे खान। ठीक है जा दादा तो काम में जा, संझे आइन देबे हो। ओए मैया। अरे बाटीराम दादा आओ बैठ। अरे नी बैठम मैं बहुत दिन बाद तक देखलो, बहुत अच्छा लागत है, बहुत याद आवत रहे तोर। मोरो बहुत याद आवत रहे घोटीराम दादा, आओ न आओ बैठ। अरे नी बैठम मैं तोर से बात एकटा जन करे के रहे। बोल न दादा बोल। मैं घुरा घुरी बात नहीं बोलम, सीधा बात बोलम, तो खराब नहीं पावे तो? अरे घोटीराम दादा काले खराब पाम तोके, बोल न। ए मालती तो मोके दादा नहीं बोलबे न, एकदम अच्छा नहीं लागेल मोके। मैं तो के बहुत प्यार करो ना, तो मोर से शादी होबे। ए ए बाटीराम तोके हिने आके मना के रहनो पहुंच गेले तई तो रो और का बात करत रहिस तई? हां का बात करत रहिस? रो तो एखन नी छोड़म तोके मोई। हां अगरे बाटीराम मोर ले एखन। ए रो कहां भागत रहिस तई?